के बाकी रह गया? और किसे नै खागी के इब? खागी मेरे बेटे नै तै, हैं? अरे तू लाग जा भीत कै, सारा माथा पाद रखा है। क्यों म्हारे कर्म फोड़ै है? लिकड़ क्यों ना जाती? कित लिकड़ के जाऊं माँ? न्यू बता, इस घर में ब्याली लेके आया था वो। तो गया वो लेण आला, कोन्या इब, अर ना आवे, समझ गई? कदे तू उसकी बाट देखती हो, म्हारी छाती पर छड़ा छोड़ गया, आप तो गया। न्यू क्यां तै बोलण लाग रही है माँ? कित जाऊं मैं, के ठिकाणा मैं? क्यों, तेरे पीहर मर गए? उनके आगे पाछे नै रो ले जाके नै। सारी जिंदगी मन्नै भुगतणी सै के इब? माँ, ये कड़वे बोल मत ना बोले। ये है ना, डोंडरे करण की जरूरत ना है, समझ गई? तड़के पहले नारद नहीं चाहिए मन्नै मेरे घर में। ए माँ, डाट ले दे ना, डाट ले। मैं न्यू कहूं सूं, क्यों इसके सर पर चढ़ी रहा करे सै, हैं? या बेचारी तन्नै खा सै। बेचारी है, मेरा भरया जवान बेटा खागी, या बेचारी है। फिर इसका के में कोन्या था वो, हैं? अरे डोंडरे, ये झूठे आंसू दिखावे या। माँ, क्यों मारण लग रही है? घणा ना बोलै, बता दी है, अपनी औकात में रह, इसकी मेर नहीं लेणी है कती भी। माँ, या मेरा के कसूर? म्हारे खातर अशुभ थी, सै और रहेगी, पर रहेगी जब, जब मैं इसनै रहने दूंगी। और बात सुन ले माँ, यो म्हारा टाबर था और सै और रहेगा, ठीक सै? और बेटा, तू चिंता ना माने, मैं तेरे कान्ही हूँ। रे कुत्ते, किसके सहारे डाटेगा इसनै, हैं? माँ, न्यू कह्या करे हैं, जड़ै शील, सबर, संतोष और ये तीनों चीजों नै बंदा अपना आप डट जाया करे सै। अरे माँ, मैं उसकी यादां के सारे दिन काट लूंगी, पर माँ, इस घर तै जुदा मत करे मन्नै। तू अपनी सहनशील शक्ति नै अपणे धोरै राख, समझ के, तेरे काम आवेगी वा। और तू यादां के सहारे रह जाएगी। याद करया तै किम्मे ना आवे उल्टा, वो जो गया ना वो गया। अरे मन्नै ना बेरा था तू इतनी निर्भागा होगी, अंत मेरे बेटे नै खा जाएगी। अबे कोढण। क्यों डराना शुरू करे? मर जा किते कुआं जोहड़ पावै तै। जा बेटा, भीतर जा तू, जा। लिकड़ जा मेरी आंख्यां आगे तै दूर। जा बेटा। मेरा ऐसा जी करता ना काची नै चाब जा। रुक जा, रुक जा माँ। चुप रह। चुप, बखेड़ा कर, यार, गाम इकट्ठा हो रहा है। मैं कहूँ, जब मैं इससे बोलती हूँ ना, तो बीच में मत ना आया कर। एक बात बताऊँ माँ? समझ गया ना? मन्नै भी यो अच्छा कोन्या लागे, जी तू इस ताईं किमे कह है। क्यों? क्यों? तेरी सगी लागे है? म्हारी किसे की भी सगी ना लागती इब या। अच्छा? म्हारे बेटे गेल्या बहू होया करे, वो कोन्या ना, तो इब न्यू बता दे, क्यां पै नीत धर रही है इब या? क्यां पै नीत धर रही है? हैं? अरे या बेलिहाज तो आंख्यां तै पहले ए लाग्या करती, पर इब या नहीं जानती ना, तो इब मन्नै पूरा शक सै कि किमे ना किमे कर्मकांड या दोबारा किमे होगा। के माँ, कर्मकांड कोनी होणा, ठीक सै? जी मेरी औलाद हो जाएगी, मैं तो एक औलाद ही नै गोद दे दूंगा, मैं रखूंगा आड़ै इसनै। अच्छा? हाँ जी। मैं काढूंगी, तू रखेगा? न्यू बता दे, जिद उस भाई के दिन थे, जिद इसके बाप ने तन्नै न्यू क्यों कही थी, हम तो आड़ै रखांगे। ठीक सै, तू आड़ै रखेगा ना? हाँ। तो तेरी माँ कोन्या रहवै। क्या था? ठीक। कित जाएगी माँ? मैं लिकड़ जाऊंगी। एक रहेगी, या रहेगी। ले, तेरे पाँव पकड़ लूं। ना, ना, मेरे पाँव पकड़न तै कुछ ना हो। या बीरबानी मन्नै इस घर में चाहिए कोन्या। बस एक तलाक था, चाहे तम ऐ ऐ कर लो, चाहे पै पै कर लो, बस सीधी बात। माँ, बखत पड़्या है भाई, सोच ले, कोई बात नहीं। मैं आप सोच लूंगी। भगवान ने मेरे ती दिमाग दे रख्या है। जब मैं तारी थी ना, तो मेरा दिमाग भी मेरी गेल्या ही तारया था, और वो मेरे में भरपूर मात्रा में सै, समझ गया? अपना ख्याल रख तू, आगे ना आइए बीच में, बता दी है। जाओ ना बेचारे, रोटी राटी घाल के दे दे। चला जा। मन्नै भी गेले क्यों नहीं ले गया तू? क्यों छोड़ गया यार? किसके सहारे छोड़ गया? मंजू, तू रो ना बेटा, सुन मेरी बात सुन। मंजू, मंजू, देख, माँ ने जो कह दिया ना, कोई बात कोनी। के बात हुई? जिद मैं तेरी ढाल बन के खड़्या हूँ, तेरा साथी हूँ। अरे तू बस रोया ना करया कर। कोई बात ना ताऊ, आपका नू सीधे नू कमरे में आणा ठीक कोनी। आज तो आगे हो, आगे मत आइयो नू। अच्छा, एक बात बता, मैं भी किसे तै पूछ के आऊंगा, हैं? अक आड़ै और कोई है, अक मेरा भाई है, अक आ जा के नहीं आ जा। इब तू रोंती भीतर आई है, मेरा भी कालजा पाट के जमा हाथ में आ गया। और मैंने सच्ची पूछे ना, तू जो चीज मांगेगी, तन्नै वाही मिलेगी। अर तू एक बार मुंह तै काढ़, मन्नै या चीज चाहिए, फिर न्यू ना कह दिए ना, अक मैं दूसरा ब्याह कर ल्यूं। ना, ना, मन्ने क्यां चीज की जरूरत नी, अर दूसरे ब्याह की तो मन्ने कदे सोची ही कोन्या। अरे बावली, मैं न्यू कहूँ, इस रो रो के अपना देही का तू झोला मतना बनावे, देख बुरा हाल कर लेगी। अर मेरे कानी तेरा बुरा हाल देख्या कोन्या जा ना। ना ताऊ, मैं ठीक हूँ। देख, याद तो जांदी ही जावेगी, अर जाण की भी के चीज है। इतनी गहरी चोट मार के गया है, सारी उम्र भी यो घा नी भरे। मेरी सुण, जाणिया तो चल्या गया, जितने दिन के सांस थे, इब दुख तो म्हारे भी सै। अर फेर तू के बिराणी है, तू भी म्हारी है। देखिए, मैं न्यू कहूँ सूं। के करण लाग रह्या ताऊ यो? अपने शरीर का झाड़ मत बनावे, बावली। ना, मन्ने यो कती भी अच्छा नी लाग्या। हाँ, के छोटे भाई की बहू हूँ मैं, न्यू हाथ लाणा, न्यू बात करणा, मन्ने यो सब ठीक ना लागता। बेटा। और माँ देख लेगी तो के कहेगी? बेटा, एक बात बताऊं, देख, वो छोटा भाई था, खून तो म्हारा ही है, हैं? अर हम एक कोख में लोटेड़े हाँ, तो फिर उसमें मेरे में घणा फर्क ना था वैसे। वो बस ये साल एक भर छोटा था अर मैं साल एक भर बड्डा। ताऊ, के करण लाग रहे हो? मैं हाथ जोड़ूं, मन्ने अपने हाल पे छोड़ दो, जाओ एड़े ते। पागल हो रही है, मैं तन्ने तेरे हाल पे किस तरह छोड़ दूं? कोन छोड़ सकदा, मन्ने बहुत दया आवे है। बस मंजू, तू ठीक ठाक रहेगी ना? ताऊ, मन्ने कह दी ना, जाओ याड़े ते। अरे, देख, सुन, जिद भी तू भीतर हो ना, मुंह ढकने की कोई जरूरत ना है, मुंह उघाड़ लिया कर। अर ये तो घर क्यां का चाल्या करें ओल्ले पल्ले। माँ देख लेगी तो के कहेगी? माँ ऊँ जीणा हराम राखे, मन्ने कह दी ना, चले जाओ याड़े ते। मंजू, सुन। बहुत तावली लिकड़ गी। मैं बात करने की सोच रहा हूँ, अर या समझ नहीं रही मेरी बातां ने। मंजू, समझना पड़ेगा तन्ने। रोटियां का भी कोई टाइम होंदा होगा। के हो गया? ठीक सै, के हो गया? तन्ने कोन बेरा, के हो गया? रोटी ना कटे, तू तो पहली रोटी दे दे के वा, भली सै के इसी बन्नो। फिर वो रोटी पाछे भी कर सके सै। तो तेरे पे भूखा पे काम कोनी बनदा, मतलब बात या सै। फिर 2 बज गए। बाहर पाओगी थाली। ई रोटी खाना तो नू बेरा गलदाई हो जाए मेरे। के काम आई, ना तो सांझ की, ना दोपहर की, ना सवेरे की रोटी। तेरी सी बहू देख के ल्यांदा। इसी ल्यांदा। अपने टाइम पर पलोथनी बना के दे दे रे। पे तू तो था होश कर ले, मन्ने तै कही थी बनाओ, पाछे काढ ली रोटी ना, मन्ने रोटी पहले चाहिए, रोटी पहले चाहिए। दोपहर हो जा सै, और दोपहर में रोटी नहीं कट्या करे, रोटियां की टाइम पे रोटी बणाया करे सै। ये मैं तो भूखा मर गया। फिर के एक दिन में भूखा रह जाएगा तो जी लिकड़ा सै। आज नू तो आखिर बिगड़ गई तो रे। किते नहीं बिगड़ दी तेरी। पहले डॉक्टर नू कहा, बूढ़ा आदमी टाइम पर रोटी खानी चाहिए। बेरा ए कोन था मन्ने तो। खा ले गुलगुले इनके। खा लिए फिर, खा लिए, के जी लिकड़ गया। पूनम ए, ए बेटी, ए घाल ल्या दे रोटी, मैं तो हाथ मुंह धो आई, भूख लाग रही जमाई करड़ी। ओहो। ठीक है माँ। ए रोटियां की कहूँ थी बेटी, सिरटी तारण जा रहे थे, सिरटी तार आई और आंदे आंदे रोटी काट आई। माँ, मन्ने तो अपनी अपनी बना के खाई है, और तू अंदर रख्या है, और अपनी बना के खा ले। आए बेटी, तेरे आड़े खा लिया फिर मैं। बाबू, मेरे आड़े क्यों खाओगा? तो ठीक कहूँ सूं। तू अंदर रख्या, उसने पो के खा लियो अपनी ने। हाँ ए बेटी। तो तेरे के हो रहा है? बात सीधी सी है, मैं नहा ली और मेरे बस की ना चूल्हे के आगे बैठना बार बार मैं। हाँ बेटी, मन्ने बेरा सै, तू नहा ली और पसीना तेरे पे बर्दाश्त कोनी होंदा। जिब्बे तो मैं खेत में कोनी लेके जांदी, मैं घर घर का कर लेगी ले। घरां भी पूरे कोनी पाड़ी पाई तो। क्यों माँ, घर का कौन करे है? मैं तो करूँ सारा काम। ये तो रोटी तो न्यू कह सै चून धर राख्या, तू पो के खा ले। अच्छा, तेरे नखरे ना उड़े फिर, बना के धर दूँ तन्ने, कह कि मैं तो सीली रोटी घाल के दे दी। हाँ, ये कद कही है पूनम मन्ने या बात? जिसी बेटी दे सै ना उसी खा ल्यूं सूं। कही ना तो कह देगी। कह दूंगी। ए, फिर दे, दो रोटी घाल भी दे तो के पट मेरी पड़ा थी, हम तो सीली खा लिया रे। बाबू, चिल्लाओ मतना मेरे पे, चिल्लाना मन्ने भी आवे है, आराम ते बैठ जा चुपचाप। तेरे लिए कसर और काढ ले। हम खांगा ना, खूंड दे हमारा शर्मा मार है। आपे लाग आपे भूख मिट जाएगी म्हारी। मैं गाने में था मैं, दो रोटी घाल ले बढ़िया रही खेत में। कोई बात ना, अलग बोल ले। अलग बोल ले। शांति का दान है, किम बात ना। और उस तेरी बेटी का के दर्द हो रहा है, उन्ने 70 मिस कॉल मार रखी। न्यू तो ना बोल रहे। ए, मेरी बेटी दुखी सै, वा सुखी कोनी। सुखी है के तो चल ना ठावे तू फोन, उसने पूछ तो ले वा के कहवे थी। फेर दुखी सै ना, तो मेरे तो दुख ना हो किसे के दूर, और दुख सै ना, उसकी किस्मत में सै, मेरे हाथ में सै। ए बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, दो रोटी ना दे तो ना दे, फिर मेरी बेटी के बारे में नू ना बोल रहे। ठीक, शाम तो बनाए खा लेंगे। ले, मैं कर लूंगी दो बात, फोन मिला के दे दे। भीतर धरया है फोन, ठा के मिला ले। नौकर ना लाग रही मैं तेरी, अब फोन भी मिला मिला के मैं ही दूंगी तने। कती ना टूट रहे तेरे, चाल रही बतरे हाड गोडे। ठीक है बेटी। दिमाग पाड़े जाएंगे। रोटी पाछा बना ली, पाछो इधर फोन मिला लिया। मने मिलाना तो कोनी आंदा, क्यूकर मिला लियो, या तो गधे जवाब देगी। तो भीतर तो फोन ठा लिया। जे इतने फोन करे से, तो किमे न किमे बात से जिद्दे उसने फोन करे से। तो कौन सा बालक को मिलवा दूंगा मैं? जा ठा लिया। ये भगवान, करड़े काम हो रहे से। तो माँ, तू मेरा दुख क्यां तै ना समझती? अरे माँ बाप नहीं समझेगा तो कौन समझेगा? हाँ माँ, सब माँ बाप न्यूए पेंडा छुटा जाया करें कि बेटा म्हारी मजबूरी है, तो मन्नू बता ने। इनका तो बेटा मर गया, अर इनकी मैं लागूं भी के हूँ? इनके बेटे के तो मैं सवा शेर की थी। बुला ले ना माँ उड़े मने। ना माँ, दुखी तो कोई ना करता, पर माँ। भाभी। करूँ हूँ माँ तेरे धोरै थोड़ी हाण में फोन में। हाँ सोनू। भाभी, मैं तो रोटियां खातर आया था, फिर तू नू बता, तू क्यों रोण लाग रही है? जिसकी किस्मत माड़ी लिख दी हो ना इस परमात्मा ने, उसके कर्म में बस रोणा ही है और कुछ भी कोन्या। भाभी, भगवान ने जो कर दिया वो कर दिया, उसका आगे किसका जोर चाल्या है? अरे तो बंदे का आगे जोर ना चलता, भगवान का आगे तो कड़े जोर चलेगा देवर। जिंदगी बहुत लंबी भाभी, नू रो रो के कोन कटे। मैं तो नू सोचूं, वो एकला क्यों चल्या गया? और उस दिन वो बाजार में जावे था नी, मेरे ती बहुत धक्का करया उसने, चाल मेरी गेल्या, चाल, तू भी कुछ खरीद लाइए। काश मैं उस दिन उसकी गेल्या चली जाती, तो आज मैं नू एकली ना रहती। भाभी, कोई किसे गेली गया है के? किसी बात करे है तू? म्हारा भी भाई था, हमने भी दुख सै। हाँ देवर। तन्ने नू बता, इस घर में क्यां की कमी भाभी? ना, मने कमी ना है क्यां की भी, पर जो कमी है वो तो कोई ना पूरी कर सकता। इसा मने के माड़े कर राखे थे। ठीक है, जो होगी होगी, पर संभाल भाभी अपने आप ने, बीमार हो जाएगी तू, नू रहेगी तो। देखी कितनी कमजोर हो रही है तू। चल तू भीतर, मैं घाल लूँ रोटी। तू भी चल भाभी, बारिश आओ है। हाँ। तन्ने गात की जमा ए सोधी ना है। आऊँ मैं, कपड़े सुखा रखे हैं, मैं तार ल्याऊँ एक बारी। मैं ले आऊंगा भाभी वे तो। ना, ना, तू क्यों ले आओगा? मैं रही, मैं ले आऊँ। कमी तो क्यां की भी कोनी, क्यूकर बताऊं मैं, जिसकी मने पल पल याद सताए जा, हर एक घड़ी में वो मने दिखे जा, कित्ते टोह के ल्याऊं मैं उसने। सारी उम्र खातर रोती ने छोड़ गया मने। इसे के माड़े कर रखे थे मने। फोन में बड़े रहो के, के आ रहा इसमें? के हो गया? हो गया, तमने के बेरा कोनी जण घर में के हो और के ना होता। इब के बिजली पड़ गई? बिजली तो पड़ रही है। अब बेचारी मंजू रोए जा दिन रात, तमने कुण सा दया ना आती के? मन्ने तो घणी दया है, फिर तू भी थोड़ी बहुत संभाल लिया कर उसने। पूछ लिया कर के खाओगी, के पीओगी, किस तरह रहोगी। मैं तो सारा ध्यान रखूँ ना बातां का, तो बात खाण पीण की ना है, खाणा पीणा ओढ़ण पहरण तै जिंदगी चल जाए के। मन्ने उसके सूट सिमाए थे, हैं? थारी माँ क्यों गेल लाग रही भाई? अरे विधवा होगी, आदमी कोनी तो के ओढ़ना पहनना भी गेल ले गया? ये बेचारी जीना छोड़ दे, उम्र ही के हुई है यार, गोदी ने आंगली ने, ये बता बेचारी ने के देखा जिंदगी में? मैं न्यू पूछूं, इस माँ के बेरा कोनी कुण सा भूत बड़ रहा सै। मैं तो या मान देख के राजी क्यों कोनी इसने? कोनी, पुराणी सोच है। अर पुराणी सोच आली लुगाइयां ने कह तो लुगाई विधवा हो ज्या और कह रह जा बांझ। अर पुराणी लुगाइयां के खटक्या करें, वो हाल माँ का सै। ये माँ नू सोचा है, मैं सांझ तै पहले इसने घर तै काढ दूं, कित चली जाएगी, हैं? सात फेरे लेके ल्याया था अपनी जिम्मेदारी पे। मरे मरे की आत्मा ने रोती होगी दिन रात, अक ये मेरे घर के हैं, मेरी बहू की किसी दुर्गति कर राखी इनने। एक बात बताऊं तने, माँ ने तू अच्छी ढाल समझा सके है, लेकिन मन जो दुखी हो है ना, मेरे पे बहुत असर पड़े है। मैं भी उसने दुखी देख के राजी कोनी। फिर के करूँ? पर ना बसंती, जब उसकी मेर में बोल जाऊँ हूँ, तो माँ तो फिर छोड़ दे जेकर। खाऊँ पाड़ू राखे सै, मैं कोई ना कोई माँ की घेटी में गूठा दे दूंगा। बावला नहीं होया करे, माँ ने मार देगा। और राह तो मैं घाल दूँ, तरीका तो मेरे पे है, जै साथ दो तो। अरे बताओ न तू, आज्ञा घर की घर में रह जा, सही हो जा। देख स्याणा, या भी अपने बालकां बरगी है, इसका दुख भी अपना दुख है। और अपना सोनू, उसका भी ब्याह करना है। बस। है। बस। बस के, दोनों का सही जोड़ा है, घणा उम्र में भी फर्क कोन्या। ठीक है, घर की भीत घर में ढहण लाग रही, और के चाहवै सै? मन्ने कोनी ढाणी या भीत, समझ गई? तो ब्याहणा तो वो है, किसी बाहर की ल्याओगी, इस तै या ही क्यों ना? इस तै ज्यादा बाहर की आ जाएगी। क्यां तै? हाँ, आज वो पढ़े है, तड़के वो ताने भी मारेगा इसके। आज तू दूज पर होगी थी मन्ने ओटी। कोई ताने ना मारे, सोनू इसा ना है। सोनू इसा? हाँ। मैं न्यू कहूँ, उस तै चिड़चिड़ा स्वभाव का और बंदा हो ही नहीं सकता। मैंने बहुत बार देखा है बेचारा, ठीक सै, या रोती हो ने कितनी बार आके समझावै, और समझदार बालक सै वो, उसका दर्द ने भी वो समझै है, और उसने बेरा भी है कि इस बेचारी के लिए होया के है, और भाई की या जिम्मेदारी है, वो दाऊ रखेगा संभाल के। इसका मतलब फिर हमने कोनी बेरा इस घर में होया के है? फिर यो काम तो किमे करे कोनी रहे, हाथ पे हाथ धरी बैठे सो। अच्छा, ये भी इस खातर छोरा देख के इस घर में लेके मैं ब्याह दूं, हैं? अब मैं नू ना कहती। और? तो सोनू का आंट के सै? आंट के कोनी, तड़के ये मोधा हुआ थाला नौकरी लाग गया, हैं? इधर दो आने हो गए, तो इसने तो जीण भी कोन देगा। अरे इसे ने नहीं, जीण आप ही ने भी नहीं देगा यो। दिखे यो इसा गुन्ना सा के। हाँ, जो ही वो होया ना है ना, उसकी चिंता पहली होगी, आगे नू हो जाएगा, यो नू कर देगा। मेरे मन में बात आई, राह सरकी तो मैंने कह दी, मानो थारी मर्जी, ना मानो थारी मर्जी। बना दूंगा पंचायत ने, हाँ। जो मैं सोच रहा हूँ, उस काम का किसी का ध्यान नहीं कोनी। हरीश ने पागल हो रही है। न्यू बता मने, यो क्यां तै छाती पर छड़ा डाट रहे हो, हैं? अरे इसने काढ क्यों ना देते? के करके मानेगी भी या? और किसे ने खा के मानेगी के? मेरे धोरै के हल है, तू बता दे। मैं तो, तू बताओगी वो कर दूंगा। ना, ना, तेरे बस का किमे सै भी कोन्या। सारा सब किमे मन्ने करणा है। मेरे थोप द्यो, तम हाथ पै ना लाइयो, ना तम बताइयो अक क्यूकर के करणा है। लाश बिछ लेगी ना एक आधी, जब सारे समझ जाओगे अक इब के करणा है। तो मैं तो इतना ही कर सकूं हूँ, चौधरी कने फोन कर सकूं हूँ और दाब दे के कह सकूं हूँ कि तेरी टूम ने ले जा। तो कद करेगा वो फोन? माँ मेरी अर्थी उठ लेगी जब करेगा के वो फोन तू? ना, ना, तू इतना बड़ा कदम क्यों उठावन लाग रही है? इब्बे कर दूंगा मैं फोन, ले। हाँ, फोन करे, बुला उसके बाप ने। न्यू कह, क्यों छाती पै छड़ा छोड़ दिया? ले जाओ अपनी टूम ने, हमने ना चाहिए। क्यां के सहारे डाटांगे हम? हेलो। राम राम चौधरी साहब। राम राम। राम राम तो ठीक सै थारी, फिर यो छाती पे छड़ावा क्यों छोड़ रख्या है थामने? बार बार फोन करण लाग रह्या हूँ, फिर भी सुनाई कोनी करदे थाम, हैं? अक उरे कोई एक आधी लाश हो जाएगी जिद ले जाओगे, ये थारी टूम ने ले जाओ। चौधरी साहब, किसी बात करो सो? इब छाती पे छड़ा हो गया के? ये तो भगवान ने कर दिया कि हमने कर दिया? तो फिर यो म्हारा हाथ में है के? परमात्मा तो म्हारे बस का कोनी। चौधरी साहब, बेटी आला सूं मैं, थोड़ा टेम सा कोन लाग्या, आऊंगा, चिंता ना करो आप। आऊंगा नहीं, आके ने ले जाओ इसने। ठीक है चौधरी साहब। नहीं आड़े ले जा मेरी लाडो ने। चौधरी। राम राम चौधरी। और इतनी राम राम रूम रूम तै, मेरी बात सुनी ध्यान तै। मतलब या किमे खा पी के आड़े मर जाएगी, जब घणा ज्ञान आओगा तने। अब मतलब न्यू बाट देखा है कि हमने घलवाओगा तू, हैं? अरे श्याम समूची, जड़ै मेरा छोरा गया, उड़ै अपनी छोरी ने भी ले जा। बता, के करांगे हम इसका, हैं? चौधरी। अरे एक बात और सुन, तेरी ये सुनूंगी फिर मैं। एक बात और सुन मेरी ध्यान तै, जड़ै छोरा गया ना, उड़ै इब बहू भी गई, मैं आड़ै क्यां के सहारै राखूंगी, न्यू बता तू। इब इतनी उम्र ना होई है, ना कोई टाब्बर है, अक उसका सहारा लेके आड़ै रह जाएगी। समझ गया बात? समझ गया चौधरी। हाँ, तो जितना तगाजा हो, रोटी उड़ै खांता हो, तो पाणी म्हारै पी लिए, पर अपणी छोरी नै ले जा। तड़कै रोण लागै है, सांझ हो जा है। अरे रोणा घर में अच्छा हो के? न्यू कह्या करै, तड़कै उठती ए जो रोण लाग जा ना, तो घर में कुछ ना बच्या करता। मेरै तो ऊं भी किमे ना छोड़ राख्या तेरी छोरी नै। चौधरी। आ जाए, फालतू बात फोन पर तो हो कोन्या, आमी शामी बैठ जाइए और बता देंगे तनै, ले जाइए अपणी टूम नै। ठीक सै चौधरी, आ जाऊंगा मैं। मन्नै इन में बात करण में है ना, किसा भी स्वाद नहीं है। तो कितनी बार कर लिया फोन, सुणाई ए कोनी करदा। मन्नै इसा लागै है, इसनै भी अपणा धक्का मार राख्या है। हैं, छोरी ब्याह दी और इसका जन्म सुखी। न्यू थोड़ी होया है। आप आला सुखी कर लिया जन्म, घर तै धिका दी, फालतू थी। चौधरी नै तो 70 सुणाई सै, एक ए राग बणा राख्या सै। न्यू कह सै, ले जा तेरी बेटी नै, ले जा तेरी बेटी नै। हे भगवान, के करूं स्याणी, देख, बीच बिचाळै में तो मौत आगी, ल्याऊं के ना ल्याऊं? न्यू ना कर, मैं पूनम तै बात करूंगी अर अपणा कहणा नै ना मोड़ूंगा, जरूर मानेगी, ल्याण की भी हाँ भर लेगी। इसमें सोचण आली कुण सी बात सै बाबू? ब्याह दी, एक बार ब्याह दी, ब्याह दी, आपके घर नै रहो, उरै कोनी ल्याणी। किसी बात करै बेटा? अरे उसके ससुरा नै न्यू कह दी कि ले जाओ, आड़ै कोनी रहण द्यां। किसनै ले जाओ? ए छोरी नै कह सै बेटी। मैं इस देहळी भीतर भी ना बड़ण दूं उसनै, ल्याण की तो दूर की बात सै। हाय बेटी, उसका ए घर कोन्या आड़ै। ए, उसका तो भगवान रूस गया, ना कौन ल्यावै, और मेरी बेटी तो ऐश करै थी ओड़ै। वो ही भाई। रूस गया तो रूस गया। अरे एक बार ब्याही थी ना, उसका तो कर्जा इब ताईं ना उतरया है, दोबारा और म्हारी टाट पै मंढ द्यो कर्जे नै। शर्म आवै तमनै कहती हाणा। ना, ना बेटी, हमनै तो शर्म कोनी आंदी। अरे यो वो ही भाई सै ना, जिब सब किमे था उसकै आगै पीछै, उसनै न्यू भी कह दी ना, अक भाई, रोटी खाई तो चलू मेरे धोरै आके। अरे चलू ओड़ै ही करया करता जाके। ये रहण दे माला फोसे लगावण नै। अरे हमनै कढवा दे गाम तै तू। स्याणी, के रो है ना कागै? टेम टेम की बात हो सै। वो ए भाई सै, बाण का। आवाज सुणन नै भी वो ना हो रहा, मैं मेरी बाण का दुख तो सोच ल्यूं, अक बोल ल्यूं एक बार। हाँ। उसनै इतना दुख पड़ रहा है। उसनै एक बार और बैठा ले ओड़ै ल्याकै, अर वा फेर दोबारा फेर काटणी पड़ेगी हमनै। न्यू सोचां थे, दो पैसे ढूंढ कर लगा देंगे, इन्हें सुधार लेंगे। पर तम तो कति म्हारा नाश करण पै तुल रहे हो। वो कोनी दिखता इननै। बेटी के सै ना, दो ए राह हो सैं, के पीर अर के सासरा। अर वो भी खत्म हो जाए ना, तो उसकै धोरै कोई राह ना रहंदा। माँ न्यू कहा करै, पीर तो जित ताईं हो सै, जित ताईं ब्याही नहीं जा सै। ब्याह पाछै सासरा हो सै बेटी का। बेटा, जिसका रहबर वो ए कोनी इस दुनिया में, वा किसकै धोरै रहवै, न्यू बता, किसकै धोरै रहवै? ठीक सै बाबू। इसनै समझाण लाग रहे सो। इब चौधरण तो न्यू कह सै, रोटी खांदा हो तो पाणी आड़ै पी आके, बस तेरी रेलड़ी नै ले जा, चाहे कित्ते फूक दे ठाके। ठीक सै बाबू, रोवै क्यूं है, ले आइए। अर ल्या के ना, अर अपणे न्यारे रह लियो कितै। इस देहळी में मैं भी ना बड़ण दूं। बेटी, किस तै रह ल्यां न्यारे, किस तै रह ल्यांगे, न्यू तो बता दे। मैं क्यूं बता दूं, तुम देखो। इन कन तो बेमतलब की बात सै, ये आंसू बहाण की जरूरत कोनी। अर जै ल्यावै नै, तो बाबू तेरा जुगाड़ करके ल्याइए। ठीक सै, म्हारै भरोसै ना ल्याइए। अरे सोमबीर, एक बार तो सोच ले। चल। अरे तेरी बाण सै वा, न्यू नी बोल्या करै सैं। अरे एक लोधड़ पै लोटे होड़े होता भी। के रोसी न के मेरा, ये तो डांगर हो रहे सैं। हाँ, स्याणे आदमी न्यू कह, बाण भाई का किसने बांट्या? और ये देख ले भाई। अरे के कहण लग रहा, मैं जाऊंगा, लेके आऊंगा। किसकै दम पै लेके आओगे, न्यू तो बता दो। उस पिलसण के तांगड़े मिलैं सैं, उन तै थारा भी पेट ना भर रहा, तो छोरी नै कड़ै तै दो टूक दोगे तामी। स्याणी, तू चिंता ना कर, न्यू तो मैं जाऊंगा के मेरी बेटी मरदी देख ल्यूं ओड़ै, फिर उन्हें सुणा के आऊंगा आच्छी आच्छी। मैं तो न्यू कहूँ सूं, किसे के जमाई मत मरियो, किसे के जमाई मत मरियो। बेटी मर जियो, फिर जमाई ना मरियो। इसे भूंड लागां सैं, कितनी धूमणी कर ली इनका। किन्नू? सतीश है। राम राम भाई। भाई राम राम, भाई राम राम। के ज्ञान सै? के ज्ञान होता सतीश, किसा ज्ञान कोनी भाई। के हो गया? तन्नै बेरा ए सै, अपणी बेटी कोन्या? हाँ। उसमें के बीत री सै, के कोनी भाई। बटेऊ तो भगवान ने बटेऊ गुजर गया था, ये तो इब के ज्ञान सै, वा उठै भाई देवर सै उसके। भाई देवर तो सै, बहुत दुखी राखै सासू सुसरे। Our new कह सै, ले जा तेरी बेटी नै, ले जा तेरी बेटी नै। और सतीश आड़ै ल्याऊं नै, तो छोरे की बहू कोनी टिकण दे। न्यू कह सै, वा इस घर में आगी नै, तो बैग ठा के मैं जांगी। तो सतीश कड़ै मरां, कड़ै कोनी, चिंता तो इतने दिन हो गए, देख बात सुणे, उन्नै न्यू पूछ तो ले भाई, थारा ये छोटा छोरा सै, इसके राख ल्यो ना, और किते बिठावां, फिर छोरी की जिंदगी खराब हो जाएगी न्यू तो। या बात तो ठीक कह सै। एक बार गया था, न्यू बोली इब्बे ले जा, वो तो भला हो जेठ का भाई, उसने रखवाई सकै के, न्यू बोला कड़ै ले जा, गरीब आदमी हो, आड़ै रह गया। अर भाई सासू देखी घणी सी कलिहारी लुगाई, कोई ना देखी भाई। छोरी कोनी के उनकै? छोरी छारी तो कोनी, जिबे तो बात मारै हैं भाई। या ए बात सै। हैं? तू चल जा और जाके आच्छी आच्छी सुणाइए उन्नै, जब थारी छोरी में न्यू बण जाए तो, हैं? ठीक है सतीश। के तो जवाब दे, इसने बांध के बिठा रखी, किते और बिठाऊं भाई, छोरी की जिंदगी खराब होण लाग रही है, हैं? हाँ, कित जा भाई, ठीक। चल्या जा, दबणे की जरूरत ना सै। भाई, बहुत चिंता खाई भाई। हे भगवान, इसी तो हमने म्हारे में करी ना, इसे सतीश भगवान किसे में ना करे। भाई, बेटी सबकी एक, सुणी बात, बेटी का दुख हो सै ना, माँ बाप नै खत्म कर दे। खत्म ही हो गया भाई, न्यू समझ ले, चालण की हिम्मत ना, टूट के जमा। अरे इस बहू का के आंट लावै थी भाई वा? हैं? अरे भाई, नरी समझा ली, न्यू बोली धाम ना चाहे घेर में पड़ जाओ, कां कां, मन्नै कोनी सुहावै। हम तो भाई लुगाई लुगाई की बैरण हो सै। भाई, सोचना चाहिए रे, हैं? तू जा आ। ठीक। आच्छी खैंच के कह दिए। ठीक सतीश, मैं जाऊंगा भाई, आच्छी आच्छी कहूंगा, फिर बात रुलगी तो ठीक सै भाई, ना फिर तू मेरे गेली चालिए तो। ठीक सै तो। ठीक सै। जा आ। आज चाय बनवाऊंगा भाई, घणे दिन में आया तो पी लिए। आ जा, बैठांगे और फोन करांगे, देखा बात। आ जा। हाँ, आ जा। अरे माँ। हाँ? मिल्या किमे आराम? ए आराम के शालू, जी सा आवै। आए वा सुमन की माँ न्यू कह थी, हाँ। अक इसी इसी चप्पल आवै है, एक जोड़ी वे ल्या के दे दो मेरे ताईं। आवे है, आजकल तो बाटा में आवे है माँ। हाँ। हाँ, ये दाणे आली। हाँ, न्यू कहे, उस तै बेबे बहुत घणा आराम लागे, वे ल्या दो। लागे है, मंगवाऊंगी तेरे बेटे पे। हाँ, हाँ। ब्याणी जागा ना आज तड़कम। इब तू न्यू कह सै ना कि स्वाद आवे है। अरे एक देख वा बीज मिटणी। नहीं, ए माँ, ना कोस्या कर सारी हाण। ए कोस उसने, मैं तो सिया दिया सळाई दिखाई दूं उसने। रहण दे, किमे बात ना। ले वो दूसरा पाव और दे दे। ले बेटी। आए रे। कौन आ गया? बाबू आ गया माँ। आजा। चौधरी आ गया। राम राम। चाचा राम राम। राम राम। मंजू ए, ए मंजू। कुर्सी ल्या दे। इस पर बैठ जाना तो। बैठ। बैठ जा तो। बैठ जा तो। ल्या दे किमे पाणी पात। बाबू आ गए, लेके आऊं। सै बेटी। ठीक ना के चौधरी साहब, तेरी बेटी कै गोली लाग गई थी। ठीक तो हम कोन्या, बेटा तो म्हारा गया है, तेरी तो ले चाचा, पाणी ले ले। पी ले पाणी। बस बेटी, बस। सत्या तो म्हारी टूटी पड़ी है, बेटा खो दिया, कड़ा सा गया, न्यू खें खें करता। क्यूकरे भी घाटा ना भर रहा, क्यूकरे भी मेरी माया बिना। चौधरण, इसी बात करो, बेटा तेरा था के जमा ए म्हारा कोनी था? था जब था चौधरी, इब तो किसे का किम्मे कोनी, इब तो मेरा ही बेटा गया बस, और किसे का किम्मे ना। तेरे ना तो खसम और मिल जाएंगे, मैं बेटा कड़े ते ल्याऊंगी वो। आपने तो एक रट लगा राखी सै, ले जाओ तेरी बेटी ने, ले जाओ तेरी बेटी ने। आज मेरी बेटी पहाड़ बन गई के? जिस दिन गोद भरण खातर गई थी, के कहवै थी, चौधरी झोली फैलाऊं सूं, जीवांगे नहीं इतने तेरी बेटी ने दुख कोन्या होगा। अरे जमा ये तो गया सै मेरा, इब न्यू करो के मेरे गेली। कड़े ले जाओ मेरी बेटी ने, न्यू बता कड़े ले जाओ। कालजा म्हारा भी बहुत फाटा है, बेटे न्यू ना बनते, आसमान में तै ना पड़ते। ए माँ। सबकी अपनी अपनी जगह हो है। बेशक मेरे दो बेटे और हैं, पर उसकी तो हृदय में न्यारी ए जगह थी। चौधरण, ना तेरा बेटा प्यारा था खूब, हमने भी म्हारा जमाई प्यारा था, तो बेटी भी न्यू ए ना बनती, बेटी भी ऊपर तै ना पड़ती। तो इब रोण की बात कोन्या। इब तू म्हारे घरां आया है, मैं तो न्यू कहूँ हूँ, अपनी ने ले जा, अपना और किते क्यां तै ले जा माँ, अपने के भारी है। अब इनके तो ब्याह करना होगा, आप ही कर देंगे। शालू, मैं बात करूँ हूँ ना। तो वो गरीब आदमी कितना करेगा? चौधरी घर का पंचायती सै। चौधरी घर का पंचायती सै। न्याय की बात आप कोनी कहोगे के? न्याय सुनोगे? न्याय अन्याय की बात सै। बता, यो बोल्या तो मैं बोली, मैं बोली तो यो बोल्या। बता, एक का बात होगी, हम गलत कोन्या कहते। क्यां के सहारा डाटूंगी मैं आड़े, हैं? माँ, क्यां तै सहारा कोनी? हम मर गए के? हम इसका सहारा बणांगे। अर मौसा, चिंता ना मान्ने, मंजू ने कित्ते कोनी ले जाणी। मेरी माँ तो बार बार में इसने ले जा, ले जा। जिद ब्याह के ल्याई, जिद ना देख्या। अर जब भाई की जगह या मर जाए, फिर तेरे छोरे ने के कहें? हैं? तू इसे इसे इल्जाम लगाण लाग रही, तू ले अर इसने जिद्दे छाड़ के बगा दे है। चुप हो जा रे छोरा, हम बात करण लाग रहे हैं ना, इतना बड्डा कोनी होया है तू, घर का फैसला लेण खातर हम सां, ठीक, फालतू नहीं। जै इसे घर के फैसले ले है ना, तो इतना टाइम ना लगणा है। उस टाइम पर सोचो। मैं न्यू कहूँ चुप हो जा तू। माँ, मैं भी कहण लगा। बोल रहा है? हाँ, मैं बीच में बोलूंगा। क्या कर रखेगा? के? के लगा है ब्याह? या इस घर की बहू है। थी, छोरे गेल बहू होया करे। हमारी भी इस घर की है, हम विदा कर देंगे। वो गरीब आदमी कित लेके जाएगा, बता ने। शालू, चुप नहीं हो जा थोड़ी आने। ना भाई, हैं? या दुर्गति ना देखी जा। सही कहण लाग रही है जमा। इतनी बड़ी बड़ी बात करण लाग रहा, तू म्हारे जाम्या सै के हम तेरे जाम रहे हां? अरे तू इसका होया था, तन्ने ना बेरा, यो करेगा फैसले सारे। चौधरी, इतना ना छोड़ो, मेरा जमाई मरया सै। अगर या है तो तेरे में हो रही हो ना, जिब तन्ने बेरा पाटै के बीतै सै बाप पे। यो तेरी छोरी का रोना पड़ रहा है आज। अच्छा, फिर या ब्याह ले आई थी, तेरा छोरा एक्सीडेंट कोनी होया गाड़ी में, हैं? रोना पड़ रहा सै। तू किमें गाना बाबू बोल रहा है? के? अब्बल बड्डा हो रहा है। मैं तो अब्बल बड्डा हो गया इस घर में, और इस घर का बड्डा बेटा। देख, मन्ने तो एक बात बता दी, यो किम्मे कहता हो, म्हारी सेहत पे कोई फर्क नहीं पड़ रहा। अपनी छोरी ने ले जा, ले जा और ले जा। और मौसा। ना तो आड़े मैं रहण कोनी दूं, बस बता दिया, इसने समझा दिया अच्छी तरीके। हाँ, बात सुन ले। अरे! जा ना मेरे 21 बार, और बात सुन मौसा, तेरी बेटी इस घर तै कोन जा, और इसे घर में रहेगी, और इसका जिम्मेवारी मेरी सै। ठीक सै बेटा। हाँ, के करड़ा करड़ा देखा बाबू, करड़ा करड़ा मन्ने देखा है, इसका हक सै आड़े, और रहेगी या। मैं तेरी पकड़ के टेटवी राड़ मारूंगा बगा की, इसा वो बनेगा तू चौधरी। इस बहम ने तो रहने दे बाबू। रहने दे, ना। हाँ। रहने दे। तड़के गांव में पंचायत पड़ेंगी ना, इन्हें मुच्छां ने पाड़ करेंगे लोग। क्या की पंचायत पड़ेगी? हाँ। हम कौन सा गलत काम करने लग रहे हैं? अरे गलत काम करने लग रहे रे, तेरा छोरा है मरया होगा, और भी तो सारा घर जीवै सै। अरे तो राखूं किसके, वाग गई इसने। अगली आप रह लेगी, रंडापा काट लेगी। क्या कसार है? क्या कसार? घर कोना के मेरी बेटी का? के नहीं सै, के है? बेटी का नाम है। आंगली ने, गोदी ने, क्या कसार, काट लेगी रंडेपा? क्या तै? अरे मेरी बात सुने, मेरे तो डट्या कोना गया। हाँ। मतलब दुनिया इस पै आंगली टेक लेगी जब बड़ा स्वाद आओगा के? दुनिया थू थू करवाओगा के दुनिया धोरै? दुनिया न्यू कहेगी, देख लूंगा। थारी बुआ जाने देखी, थारी बुआ जाने देखी। माँ। फिर चुप बैठ जाएगा? मैं नहीं। बात सुन ले माँ, देख लूंगा दुनिया ने। हाँ, के बात है दुनिया हमारे सामने? कौन सा समाज है? समाज ते डर लग गया, रहने दे। समाज की बात करता है कौन तू? मैं कौन सी गलत बात करूँ हूँ? तन्ने अच्छी बात करी कद सै? बुरी बुरी करी सै। जिद 500 बराती ले गया, मुच्छां मरोड़ी मार के बोला, छोरा दे के छोरी ले जा सै। जिद बोला, मेरी छोरी सै, उन बातां ने भूल गया। मैं न्यू कहूँ सूं बाबू, ठीक रहेगा, दरवाजे में जाके बैठ जा बस। मैं तो आपे दरवाजे में बैठ गया, तेरे वर्गे कपूत पैदा हो गए जी। हाँ, मैं तो कपूते ठीक सूं। मौसा, बैठ। उरा आ जा मौसा, उरा आ जा, उरा आ जा, उरा। देख। भाभी, न्यू रोयां तै काम कोन चालै, तन्नै हिम्मत तै काम लेणा पड़ेगा। सूख लिए देवर इब तो आंसू भी, ये भी धोखा देण लागे। तो भाभी, तू इतनी उदास रहा है क्यों करे? Our new बता, मस्सत बुलाने की किसने कही थी? मन्ने ना बुलाया, माँ ने ही फोन करया था। मैं क्यों बुलाऊं थी, बता? इस माँ की बुढ़ापा में जमा फूट रही है, न्यू कोन देखे, दुख के बेरा किस माँ आ जा। करया था देवर मन्ने मेरी माँ धोरै फोन, पर तन्ने तो बेरा है, मेरे भाभी इसी आ रही है। बाबू कै न्यू कहंदे, अक छोरी ने मैं लेके आऊंगा। भाभी सीधी न्यू बोली, वा छोरी इस घर में आवेगी तो मैं यो घर छोड़ कर चली जाऊंगी। ये भाई पे भी ना देख्या गया कि उसका घर उजड़ जा, अर मैं भी यो कारण ना बनना चाहती। भाभी, तन्ने किते भी कोन जाणा, आई समझ में? हम ही रहे इस घर में। अर मन्ने तेरे तै नू कह राखी है, तन्ने कोई चीज की जरूरत हो तो वो, खड़ा, खड़ा। क्या हो गया? खड़ा। जमा ही शर्म भूल गया। अरे के शर्म भूल गया मैं? कड़ै बैठा है? भाभी धोरै बैठा हूँ। मैं न्यू कहूँ सूं, इस तेरी भाभी ने लुगाई बनाने की मतना सोचा, खड़ा। अरे मन्ने के लुगाई बना ली? समझाऊं था भाभी ने, बूझ ले। मैं न्यू कहूँ सूं, समझाण ने ओड बड़ा कोनी आया तू। हाँ, अरे समझणी है, कोनी समझ रहे कोई बात ने, अर तू ले ले, समझाऊं हूँ मैं। हैं? हाथ पकड़ पकड़ के समझाओगा के? ना शर्म आई के तमने? इसका बाप आया, कितनी सुणाई उसते? फिर इसका बाप तै मन्ने आश्वासन दिया है, अक या रहोगी तो मेरा भरोसा रहोगी। और फिर तू खेल ते के खेल खिलाण लग रहा है? खड़ा, मैं न्यू कहूँ सूं, पढ़ ले, खड़ा हो ले। इसी कोई बात ना है जेठ जी, आप गलत समझण लाग रहे हो। अर ये तो बस मेरे धोरै आके बैठे थे। हाँ, आके बैठा था। मैं न्यू कहूँ सूं, इस कुत्ते की नजर अच्छी ना सै। अर तन्ने भी समझा दूँ हूँ, आड़े बैठने की कोई जरूरत ना है। और जो मैं कर रहा हूँ ना भाई, तेरे खातर कर रहा हूँ। ये पूरे घर तो लड़ाई लड़ रहा, तेरे जमा ए समझ में ना आती। देखो, बहुत हो लिए भाई, मैं तेरी इज्जत करूँ हूँ, फिर इल्जाम ना लगाओ तू। अच्छा, तेरी क्यों रे? क्यों रे? क्या तो बगाते, हमने करे के ऐसा? हाँ। क्यों रे? उड़े तै बोलते सुणन लाग रे। देख ले। भाभी अरे गली गोड्डा गोड्डा लगाए बैठे हैं, इन्हें शर्म कोनी आती। अरे इस पर तो के दुख पड़ रहा है यार, यो। मेरी माँ बराबर है या, यो इल्जाम तो ना लगा भाई। रहण दे, थोबड़े ने बंद कर ले, माँ बराबर है। हाँ। खड़ा, खड़ा। शर्म ना आती। बस बीबे। हाँ। गेल हो लिया छोरा के जमा ए। चल बाहर। गेल हो लिया कि ना हो लिया? ऐसा कुछ ना था जेठ जी, सच ही कहूँ हूँ मैं। बेटा, ऐसा कुछ ना था, मैं भी जानता हूँ। हाथ क्यों लाया करो बार बार? मैं तो मेरी बात नहीं समझ। हाथ छोड़ो मेरा। सुन, वो रे, रोना धोना मत ना करे, ठीक है? हम तो नहीं कहेंगे, पर मैं किस कलाई में, किस कलाई में। शर्म आनी चाहिए तन्ने, छोड़। अरे जा बाबा, न्यू छोटे से की बच्चा है ना, जेकर मैं घा कराया है, और ये घा एक दिन तन्ने ऐसा लाने पड़ेंगे। और तू खुद न्यू कहोगी, उस दिन मैं जेठ जी, जेठ जी तो रहूँ ही कोन्या, उस दिन तो तेरी जान हो जाना। देवर, या तो शुरुआत सै, तू तो ना। बे मन्ने जो जड़े भी घर तै बाहर लिकड़ेगी ने, कोई राम रमी खातर भी रुक गया ने, तो भी हर कोई न्यू कहेगा, छोरे फसादी हांडै है, इसे खातर चक्कर काटे हैं। दूध लासी के चोर हो जाएंगे पड़ोसी। तो भाभी, इसमें इसका क्या कसूर है बेचारी का? इसका कसूर कोन्या, विधवा का। न्यू कहा करें, झाड़ झाड़ बैरी हो। देवर, लुगाई जात बस इसी बनाई है राम ने। बाकी में गलत करे तो गलत है, बिना गलत करे भी गलत मानी जाए। भाभी, इनका घर का ब्योंत हुंदा ने, तो ओड़े भेज भी दें और दूसरा ब्याह कर दें, और वे बेचारे आप मरे पड़े हैं। बात तेरी जमा ठीक सै देवर, जब मैं तन्ने किमे कहूँ तो मानेगा? भाभी, बता, के बात है? देख देवर, तेरी माँ का दर्जा है ना मेरा। हाँ भाभी। तेरे बड्डे भाई की बहू, या मेरे तै छोटी है, मेरे खातर तो या भी बालक ए होई। मैं न्यू चाहूँ हूँ, तू इस गेल ब्याह की हाँ कर दे ना। भाभी, किसी बात करे है, यो काम मैं ना करूँ। मैं सदा इसने माँ बराबर समझूँ हूँ। माँ बराबर समझे है, हर देवर अपनी भाभी ने समझे है, पर यो हमारा समाज है, इसमें या प्रथा है, अगर भाभी विधवा हो जाए तो देवर अपना पल्लू उढ़ा सके है, उसने अपनी बना सके है। अर तू न्यू बता ने, चल आज तू या बात मान के मैं माँ मानूँ, तड़के इससे माँ की दुर्गति होगी, फिर के करेगा? वो ना देखा जाएगा। अर आज तो ऑप्शन है अपने धोरे, कोई बाहर कने रिश्ता लेवांगे, एक विधवा के लिए क्यों करेगा? और कर भी ले चल, दूज पर बतेरे रिश्ते हो जाए, कर लेंगे लोग, पर बड्डे कहवें जब्बे ने, अपने बड्डे तो इसने भजाना चाहवें, हड़ तै मारना चाहवें, अपने बड्डे इसका रिश्ता ना करें। भाभी, तन्ने इब्बे कोनी देख्या, भाई ने कोड इल्जाम लगा दिया मेरे पे। यो इल्जाम जब तक है, जब तक तू सात फेरे नहीं लेता, उसकी मांग में सिंदूर ना भरता। दे भाभी, और किमे काम कह दे, यो बात ना कह तू। फिर इसने मरदी देख सके? ना भाभी, मरदी भी कोनी देख सकदा। बस तो दो ही राह हैं इब तो, या तो तू इसने अपना नाम दे दे, तू नाम दे देगा ने, सवा शेर की हो जाएगी इस घर में या, फिर कोई इसने कुछ ना कहवे, क्योंकि उसते कहने ते पहले तेरे ते टक्कर लेनी पड़ेगी। और वो तो इसकी दुर्गति है। भाभी, ओड बात कहण तो लाग रही है तू, किसी की सलाह भी ली है तने? किसकी लेऊं सलाह? चल तू बता दे, मैं तेरी मान लूं। थारे बाबू ते पूछूं या थारी माँ ते पूछूं? बड्डे भाई के थारे हालात देख लिए, वो इस घर में राखे तो है, पर मेरे न्यू समझ में ना आती, वो इसकी मेर नू नहीं लेता, हैं? वो खुद आज देख तेरे पे इल्जाम लगाण लाग रहा है, फिर इसने क्यों राखी है या? सारे इसके खिलाफ हैं। अर देवर, देख हाथ जोड़ूं। भाभी, हाथ ना जोड़े, जिस तरह तै कहेगी ना उस तरह ही कर लूँगा मैं। देवर, फिर इसने इस मुसीबत में तै काढ दे बेचारी। इसकी झोली में ना आपां दोनों मिलके दोबारा खुशी घाल सकां हां। बस तू है ना, साथ दे दे मेरा। अर मन का के है बावले, शुरू में घर के रिश्ता करे हैं, आप छोरी ने थोड़ी जानते हो। मंजू ने फिर भी तू जाणे है, तने उसकी चाल चलन बेरा है, तो रहना सहना बेरा है। तो जब आदमी ने लगाव तो उस छोरी तै हो जा जो अनजान हो है। भाभी, मंजू के मान जाएगी इस बात ने? और चारा के है उसके धोरे? है कोई चारा? देख ले भाभी, जिस तरह तू करेगी, तेरे गेल हूँ मैं तो। बस देवर, बहुत भला हो तेरा, बस ज्यांते बुलाया था मैंने तो, बाकी तू सोच समझ ले। ठीक सै भाभी। भाभी ने तो मुसीबत में डाल दिया, करूँ तो करूँ के? माँ! माँ कित जा रही है? माँ तो घेर में गई तो। घेर में गई। अर तेरी बेबे? वो बेरा ना, घरां कोन्या, बाहर जा रही है। अच्छा, इसका मतलब रास्ता क्लियर है, हैं? के मतलब? तू समझ्या कर जज्बात ने। अरे तेरे तै 20 बार कह राखी है, क्यां तै गर्मी में रह्या करे, उघाड़ ले इस मुंह ने। ना ताऊ। देख। आप भी दूर ही रहा करो। समझ्या करे, घणी सी ताऊ कहने की जरूरत ना है इसमें। अर जी ताऊ कहने, मेरे भी चिरड़े बढ़ जा हैं। अर मैं तने वा चीज बना के रखना चाहूँ हूँ। क्यां तै दूर दूर हटे है, के बात है? आपने शर्म आनी चाहिए, आपके भाई की विधवा हूँ मैं। अच्छा, शर्म आनी चाहिए। ले माड़ा माड़ा शरमा लूँगा, ले। आई ना शर्म? तो शर्म की कोई बात कोनी, या जिंदगी पहाड़ बरगी है, न्यू ना कट्या करे। ठीक सै, या काटी कटेगी। कट जावेगी, लेकिन आप दूर ही रहा करो। मैं जमा धोरे आने की सोच रहा हूँ और तू न्यू कहे दूर ही रहा करो। तो सुन, और छोड़ दे मने। छोड़, तू छोड़ने का जिक्र कर रही है या ले किसी बात कर रही है? मेरी सुन, तने ऐसी ऐसी बात बताऊंगा, जो भी है ना, जिस ढाल भी है, चालण दे, ठीक सै? ना। पागल। ठीक। देख, मैं तेरे बिना कोनी रह सकदा। के कहने लाग रहे हो? ठीक। तू ना जो सोचा है, उसका तेरा अच्छा ही होगा। के है रे यो? के है? के करण लग रहा था? मैं? हाँ, मैं। के करण लग रहा था मैं? अरे, मैंने सारा देख लिया वो दरवाजे में ते। अच्छा। या नीत थी के तेरी? मतलब तू सारा के देख गया? बता मने। मैं तो इसने कोई बात बताने लग रहा था मंजू ने। नू बताओगा, हाथ पकड़ के बात बताओगा। क्यों? अरे, हाथ पकड़ के? अरे, मैंने कोड पर पकड़ लिया हाथ। के बात सै? हैं? करवा दिए होंगे डाणे। दोनों भाई आमी शामी करवा दिए होंगे, मान गई होगी। इस तै कहने की कोई जरूरत नहीं है। अरे माँ, मन्ने कुछ ना करवा। पूत पे। इस तै कहने की जरूरत कोन्या। इतनी मेर होगी तने इसकी, हैं? रे डाणे, इससे की वजह तै है इस घर में तू। ना इतनी तेरे पत्ते काट दूं मैं, हैं? और इस सब ब्लेम लगावे। हाँ माँ, इससे की वजह तै हूँ। के? हाँ, वो दिन वाली मन्ने चुप रहन दी ना। के कहण लाग रही है? क्यों हूँ इसकी वजह तै, नू भी सुन ले। ये लुगाई बनाना चाह मने। बन जा इसकी लुगाई। मत रही जान। हाँ, जान तो मार दे तू मने। जान काट दूंगी मैं। इसी जिंदगी तो होते बढ़िया है। अरे एक ने खागी, ये दो ने इकट्ठे खागी के? मैं ना खाती किसे ने भी, अपने ने समझा तू। देख ले, उधर डाटे थी, न्यू कह थी, अब कोना जान दूं। आज देख तेरे धणी पे ब्लेम लगाण लाग रही है, हर रहा। सब दिन देख लिया माँ मन्ने तो। तूने के देख लिया? मैं तो नहीं पूछूं था, बस ये लो कागज चाहिए, मैंने वो पेंशन बनवानी तेरी विधवा की। मन्ने क्या कर दिया? पकड़ के। हैं? हाथ पकड़ के। मन्ने हाथ पकड़ लिया। माँ, सोच तू, मैं जो काम कर माँ, बहुत हो गया। एक तो सुणे, बहुत आड़ा हो गया। इब तेरे बाप ने बुला के तेरी नाक चोटी काट के घालूंगी उसकी गेल्या, समझ गई? माँ, अपने का भी कसूर देख ले। मेरे का कसूर सै ना, तेरा इतनी डांट रहा है ना यो। अगर रहने दे माँ, अपने घर की इज्जत सै, मत ना जान दे। मेरे बेटे का यो कसूर सै। तो नू भी देख ना, किस कारण डांट रहा है यो। माँ, एक लुगाई का झाड़ झाड़ बैरी होवे, मैंने सुना था। ब्याह रखा है, तेरे तो घणी सुथरी आ रही है, समझ गई? गू खागा ना तो हाथी का खागा, तेरे बरगी का कोन्या खा। बेकार है। माँ, देख ले, कोडे इल्जाम लगा दिया। अरे बेशरम सै, छठी ओड़ बदमाश सै। ये मैं न्यू कहूँ थी तन्नै बेटा, इसकी झळ तै बच ले, बच ले, पर ना, मैं बुरी सूं ना। क्यों? माँ तो बुरी होया ए करै बेटा, तेरा कसूर कोन्या। ठीक है था तू, मैं बुरी हूँ। इब देख लिया नतीजा, आज तेरे पै ब्लेम लगाया, तड़कै तेरे बाबू पै लगावैगी। सारा का जब पत्ता साफ नहीं करवा दे ना या लुगाई, इसनै भली ना जाणिए। इब रो ले अपणे कर्मां नै बैठ के, के इल्जाम लगाए हैं, उस रांड नै डांट ले अपणी नै, वा और ढाळ गई सै। सब देख ल्यूं, इसा कोई किमे कोनी हो, तू चिंता ना कर। चिंता ना करे। चल, तू देख माँ। चिंता ना करूं मैं। वाह, कम से कम माँ तो मेरे साथ सै। अर देख्या हो चाहे किसे नै भी, भुंदड़ भी ना पाटता इनतै। ताई मेरी माँ मेरी ढाल बन के खड़ी है ना ये। तो बेटा, बात के हुई, बता तो दे। हाँ, तो जावांगे। फिर के हो गया? हाँ, ठीक सै बेटा, आऊंगा। किसका फोन सै? किसका फोन सै? सोनू कोन्या के, मंजू आला देवर? हाँ। उसका फोन है। तो के कह सै? न्यू कह सै तावळे आ जाओ। क्यां खातर आ जाओ तावळे? पूछी कोनी के तन्नै? तो पूछूं तो क्यों, बताइए कोन्या, छो में बोल रहा है। किमे उल्टी सीधी ना सोच ले छोरी। अर स्याणा, तावळ करके नै चाल उसके धोरै। मेरी बेटी बहुत दुखी पाओगी। हाँ, और क्यां खातर फोन आया था? न्यू कहती होगी अक मन्नै ले जाओ आड़े तै, अर मैं ना बड़न दूं उसनै आड़ै। जै वा आड़ै आगी ना, तो मैं इस घर तै चली जांगी। हाँ बेटी, किसी बात करे सै? मेरी भी सुण ले इब। तन्नै तेरे लिए बता दी ना, तो इब मैं बताण लाग रही सूं। आगे एक भी लफ्ज ना बोल दिए, सारी बात मेरी सुणेगी। मैं जाऊंगी अर मेरी बेटी नै उरै लेके आऊंगी, समझ गई? हाँ माँ, कम से कम मेरे कानी तो देख ले। के देखूं तेरे कानी? ए, उसनै आड़ै ल्याके मेरा ढूंढ क्यों जुड़वावै सै तू? अच्छा, अरे वा तन्नै न्यू देखणी चाहिए। अरे वा किस हाल में सै, दुखी सै, सुखी सै? इब इसा फोन आ गया, तन्नै खुद नै न्यू कहणी थी, अक बाबू चाल, मेरी भाण एक दुखी अर दुख में झेलण लाग रही है वा। यो किस तन्नै थोड़ी सी भी शर्म ना आई? तन्नै किमे शर्म वाली बात कोनी, मेरे लग ताला जड़वाणा। अरे भाई, तेरा घर कोनी उजाड़ां, हम प्लाट में पड़ जावांगे, पड़ोस में रहण लग जावांगे। स्याणा। ठीक सै, तू तेरा बसा ले भाई। मेरी मंजू नै बचा ले। अर खड़्या हो ले इनके गेले, के बात मारण लाग रहा है? भाई सै तू, कलंक सै तू भाई पै। हैं? इसे इसे भाई नहीं होया करे, इसे भाई तो होंदी है मर जावे नै तो ठीक सै, उस भाण नै न्यू सुधरा जा के मेरा कोनी। अरे वा होंदी सुहांदी तन्नै इतनी झेलण लाग रही, तू उसके धोरै जा भी ना सकता। भाई, हम ढाला गेर लेंगे, चल। छोरी पै के बीत रही सै, इन्ना अपणे घर की लाग रही सै। बाबू, लेके नहीं आ जी उसनै। हाँ, ठीक सै, कोनी ल्याऊं। इब न्यू के देखै मेरे कानी, बेदखल भी करेंगे इब हमनै ये। देख ले, हैं? फिर मन्नै गलत बता द्योगे तम। एक लुगाई नै के छड़दम तारे हैं, भाई भाइयां के जूत बजवा दिए। अरे इब्बे तू चिंता ना करे, इब्बे देख आगे के खेल खिलावेगी। या तो वो छोरे नै पां पसार दिए थे ना, उसे दिन जच गई थी, अक यो अच्छे खातर कोनी होया, आगे बुरा ही बुरा होगा। इस तै बुरा तो क्या ए होगा, जब न्यू ब्लेम लागण लग जा जब। राम राम चौधरी साहब। हाँ। राम राम चौधरी। चलो, देर आए दुरुस्त आए, पर आए तो सही। ईब तो भतेरी हो ली, ईब तो ले जाओ अपणी छोरी नै। अक और किमे घर घलवाओगे, हैं? न्यू तो बता दो। के घर घलवा दी, न्यू तो बता दे चौधरी। किमे घर ना घलवाए, तमनै ना बेरा क्याहें का, ना तमनै क्याहें का ज्ञान है। तम न्यू करो, अपणी धी नै ले जाओ और म्हारा गल्ला छोड़ दो बस। तो चौधरी, सोनू का फोन का था, फिर की बात तो बताओ, के है? सोनू का फोन क्यां ती था? हाँ। हाँ, सोनू का फोन का था। सोनू क्यों? सोनू रे! बोले, इब की बात है, बोले, मौसा। क्यां तै बुलाए हैं ये? राम राम। हमनै बुलाए हैं माँ। क्यों? रुक जा एक बार, बता दूंगा। हाँ, भेज दे बेटा, ठीक करे। बात तो सुन ले पूरी। अशोक है। भाभी। हाँ। बस बेटी, रो ना। क्या हो गया? कोई ना, इब ना रो, देख, अपणे घरां जाकर रो रा लिए। हाँ। जो भाई का फर्ज था ना माँ, वो फर्ज मैं पूरा करूंगा। मैं मंजू तै ब्याह करूंगा। बावळा है के तू? हाँ, बावळा सूं मैं। खून के आंसू रोई है, अर इब आगे कोनी रोण दूं। अच्छा। अरे मेरे पे इल्जाम लगा दिया, तेरे पे लगा देगी, रहण दे। भाई, तेरा हाथ जोड़ूं, तू चुपे रह, तै बोलण जोगा कोनी बस। क्यां तै बोलण जोगा कोनी? के बिगाड़ दिया मन्नै इस घर का, हैं? और के इसका बिगाड़ दिया? देख लिया? ढके ढकाए ढोल, रहण दे। ना ना बेटा, इब लागेगा तो खोल दे ढोल नै भी। ढके ढकाए क्यों रहण दे? अपणे माँ बाप तै ही ऊपर हो गया ना तू इब। ब्याह करेगा इस गेल्या। वाह बेटा वाह, या ए उम्मीद थी तेरे तै भी। अरे माँ, तै तो कम तै कम हक की बात बोल ले। जै अपणे बेबे होंदी और उसके गेल या कहाणी हो जांदी फेर। और तन्नै तो मैं कहूँ के जिसनै जन्म दिया है ना, या भी एक लुगाई सै, और जिसनै तू ब्याह के ल्या रहा, या भी एक लुगाई सै। अर तड़कै जै तेरै भगवान ना करै छोरी हो ज्या, उसके गेली भी या नजर रखेगा तू? शर्म कर ले किमे। देवर, बहुत बढ़िया फैसला लिया है तन्नै। या आस थी मन्नै तेरे तै। कम तै कम उस बेचारी की जिंदगी तो सुधरेगी ना। ना ये इंसान की खाल में भेड़िए हैं, भेड़िए। अब जिसे लक्षण इनके माँ बाप नै दिए, वो ए तो बरतेगा। बाहर तै कितने गुण होंगे इसमें? सिखाई या चीज गई नहीं इससे तो। चौधरी, हाथ जोड़ूं, कुछ तो बोल लो। या भी आपके घर की इज्जत सै, आपकी बेटी है। न्यू ना करो, जो आपका बेटा फैसला करे सो सही है। मान जाओ चौधरी, आपके चरणां मेरी पगड़ी धरूं सूं, मेरी इज्जत। किसके स्यामी हाथ जोड़ो हो जी, अर पगड़ी धरो हो? ये बोलण जोगे हैं के? खड़े हो। अर आज पाछै माँ, एक बात मेरी ध्यान राखिए, इसके ऊपर आंगली ठाण तै पहली है ना, न्यू सोच लिए अक सोनू खड़्या है। बहुत सुण ली ना थारी। मंजू, यो घर तमनै मुबारक हो, अर इसा भाई भगवान किसे नै ना दे। सोनू, रुक। क्या? अरे मेरी बात सुन ले। ये मैं जाऊँ अपणे घरां, ठीक सै? अर जब गलती तै भी तेरे ते ही कानी मुँह कर लिया ना, खड़्या नाश करवा दूंगी। तेरे ते किसे नै कुछ ना कही शालू। शर्म ना आती तन्नै, हैं? अरे अपणे बेटे तै इतनी छूट, अक वो अपणे घर में भाई की बहू नै तकै, लुगाई नै लुगाई नहीं समझता। अर तू खुद, अरे विधवा थी वा बेचारी, दो आंगल की, तन्नै उस पर सारी ढाल के अत्याचार करे। अर जब तेरे अत्याचार तै पेट ना भरया ना, तो यो खुला सांड छोड़ दिया। इस आदमी पर मैं थूकूं हूँ। तेरा हिसाब तो मैं कोर्ट में करूंगी। जब घिसड़ा घिसड़ा नहीं मार दिया ना मन्नै जिंदगी भर, तो और लुगाइयां नै तो छोड़, मन्नै देखण तै भी तरसेगा। शालू। सुन। के सुनाणा रह गया? ना, ऐसे करते हैं। इस घर में तो तन्नै भी रहण नहीं दूं। केस केस में बिकवाऊंगी इसनै तो। माँ। माँ के करे भाई, माँ के वो बेगाना है ये। अर रही कही कसर तन्नै पूरी कर दी। उस दिन मन्नै दिखै था, अक गलती किते ना किते तेरी ही है। मैं जीभ दाबगी। जब मैं ठीक रहूँ ना, तो ये कांड होए कोन्या। के रह गया घर में? वही ठूठ के ठूठ। बोले, बहू आगी तो सासू मर गई, वही तीन के तीन। आज तीनों के तीनों रह गए, छोरा भी गया। तेरा कसूर कोनी इसमें, कसूर तो मेरा है। मैं घर का मुखिया होंदी आस्ती घर नै कोनी बचा पाया। घर के टुकड़े टुकड़े हो गए, के बच्या? दीवारां कै टक्कर मारां के ही। म्हारे घर के टुकड़े तो हो गए, पर और किसे के घर के टुकड़े ना हो, इन तै बतावांगे। जो मन्नै करी ना, वा किसे नै नहीं करनी चाहिए। और ऐसे ऐसे माँ बाप, ऐसे सासू सुसरे हैं, जिनके बेटे मर ज्या हैं और वो अपनी बहुआं नै खुद कन्यादान करे हैं। और हमनै, म्हारे घर में तो उसनै राखण तै एक वजह थी। मेरा बेटा था छोटा सोनू, मन्नै तो उसके पल्लै भी ना लागण दी वा। और दूसरी भई, जो दूसरे की लुगाई नै, भाण नै, बेटी नै बुरी नजर तै तकै है ना, ऊपरले तै डरया करो। तड़कै औलाद थारै भी होगी, चल थारै खुद कै नहीं, घर में होगी, के उन बेटियां पे कोई न्यू नजर टेकेगा, के बीतेगी रे थारे पे? तो कोशिश करया करो, जो कर्म करो ना, इसा करो जिसनै खुद भुगत सको बस। क्योंकि न्यू कहा करें, अक जैसे को तैसा त्यार है। तो भाई, स्टोरी का यो उद्देश्य था। ऊँ तो बाकी सब समझदार हैं, किसे नै समझाण की कोई खास जरूरत कोन्या। बाकी म्हारा एक छोटा सा मोटिवेशन था जो आप तक पहुँचाणा था। आप इतना प्यार दे रहे हो, इतना सम्मान दे रहे हो हमनै, आप हमनै मतलब भाई खुश राखो हो, हम आपने खुश राखां, तो भाई लाइक, शेयर, कमेंट कर दिया करो। हम बहुत खुश होवां हां जब मतलब बढ़िया बढ़िया कमेंट करो हो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।